श्रेष्ठ जेम शंका छेनी। छेनी, छेनी। माटीन बाट छेनी। हा, हा। अंबर छेई। बराबर। अंबर, अंबर। हा। ई डोकरा बेटरो छ। हा बा। आब हळदी लगावून, आब हळद लागस। तरी वाया लागस बादरेवर। खरं वात छेनी। का अंबर छ। हा। आब हळद लागच वोन। हा बा। बाईन जमेनी। जमेनी। वोन जमेनी। वोन एकणाच लाग जाव। हा। का? आंगेवर वागडा काय वागडा को तो वोन डबल लागेल। हावनी रे। हा, हा। हा। करताणी एक भगवान सुंदर नरदेह दिनो। हा बा। एक मूर्ती घडो। हा। आज सुंदर नरदेह दिनो, आज मूर्ती घडो महाराज। आज मूर्ती घडो। भगवान घडो, हा? हा बा। देवी कोनी देव। हा। देवी कोनी देव। देव घडो। अब नर नारी माई नारी कत कमी छ। हा। जको म वताळो। हा बा। नर कत कमी जको बाई वताळो। वताळो। पच? हा। रामायणेम कत कमी छी तू। हा। महाभारतेम कत कमी छी तू। हा बा। आदि अनादिम कत कमी छी। हा बनी। प्रत्येक विषय जसो चाय वसो चालू, आज तम परबातीर 6 वाजता मस्त बेटरो। तम भले कानी 8 वाजाव काय, तमार हाईचा काय हम रोजदार। हम 12 तणे थाम्याळ चाल। हा, लोक घणे मारा सोई दे रे। मारे नी हो। हा, हा। हम अनुसरी घे जाया, कोण तम पिसाज मत दो, पण आम्ही रात भर सोय दो किया। हाव नी। का केरच महाराज? हा। आबी शेला छ। हा वा। हाई शेला। अच्छा। आबी शेला गुंडाळतानी मग कडे बांध लिदो। बांधलंस। अब बाईन बांधो कबेन? बांधच हुई बी। जमच बापू। जमेनी। हाई मग आप कडे बांध लिदो। बाईन काय कम समजरोची काय तू? लढाई जाणू चार पाच मनक्यान दाबी दाबी हिंडजू। हा, हानू घणा मस्त रच डील ढाक ढोकाल। हानू मत का अपमान आपलो यो माई। आपलो काय हाळोस। कहा महाराज? हा। देखेरच। देख। मार कार्यक्रम असो वेज नी मन नाचे नात्री जाग कम पडत, यूट्यूब देख मेले यो। तू नाचे जाळीस ताम हेड सरक जावाचा नी। हा वा। करा ना। हा वा। हारी घडिया घडो धुडेरो। वा, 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 वा। माई जीवडा लडे कोडेरो रे। हरी घडिया धुडेरो, माई जीवडा लडे कोडेरो रे। हरी घडिया घडो धुडेरो, माई जीवडा लडे कोडेरो रे। हरी घडिया घडो धुडेरो। माई जीवडा लाडे कोडेरो रे। महाराज। वा, वा, वा। ये माई भगवान जीवडा लाडे कोडेरो। लाडे कोडेरो पसार मेलोच रे जीवडा। काई पेंदू? हो। पेंदू? ओके। भगवान घडे, अब जना एक बाई की। काई की? 3 दनेरो का करच कला? वा, हाव, किनी? किनी? हाव। तेरवी का करच कला गो? तेरवी, दावो का करच? का करच? हानु किनी बाई? हा। आणि बरोबर जोरी बरोबर का करच बा? वा, बराबर छनी। मग कतरा कु मग केनी प्रश्न करूच नी काय वाच को। हा। व्हिडिओ देख मला मार प्रश्न आपण केनी छुटे कोनी। छुटे नी बी। पण ये प्रश्नच करता आज काय करू काय काय समजरो कोनी। तारला छोडेरोच वो प्रश्न नाकाचा तू छोडीची। ए, थांब नी ढोलक्या। बराबर। बोल। थांब नी भ्या तो का केरच? एकच महाराज। हा। 3 महिने का कर, आज एक बाई कलाग जना। काई? कलागो, 12 कोशेप धियो लागिय। हा। वतरा एकच कलागो, शिवा बाहेर बोल आपरो रेगोच करतानी। हा। गलत? वतरा एक कोनी। कोनी। 6 वर्षेर छोरी भरतार मांगिय। हा। ई बोल चोरो आजी। बराबर। ओ टाइम 14 बिडी होटाय वाळो छु। अतरा जल्दी थोडी वाळो छु। अतरा जल्दी आण नकामो। हा, हा, सारी काही धिंगाणो वेजाय। 6 वर्षेर छोरी मुंडेती भरतार मांगिय। जना होटो आहे। जना कलीम कलोळ मचे महाराज, जन मारो सेवा बलाल बाबालाल जन्म लिय। वा। वतेर वात छी। वा, वा। हा, काही छेनी। हा। पण आप देखा, अब आपणे, अब तवा तपतु तपतु तपरोच। हा। तम क्यों लगे जानो, हानु लगे वेनी, बाटी काची पकी हे जावचो। तपे देरो कचरन पचम बाटी खान मजा आवचो। तवा जरा सोईती तपा बाटी काय बाणा के तम तो देखो हमारा तेम बचाळो कोनी। बाटी बिळी बळे चाले नी। हरी घडिया घडो धुडेरो। ए, हरी घडिया घडो धुडेरो, माई जीवडा लाडे कोडेरो रे। ए, धने केणो भगवानेना। वा भाई बोल। काय मूर्ती घडाय भगवान। वा, वा, वा। हरी घडिया घडो धुडेरो। दारू पीन आव। हाव, रोज आव। माटी रोज दारू पीन आव। हाव। माटी रहू। हाव। वोन कुण केवाळो? हा। मनेर माझा। वा रे वा। राजा मनक्या छू, म काई करियो? हाव। बाई कदरगी। कदरगी बाई। बाई होती कदरगी। रोज कदरगी रे बाबा। माटी कलाव, दारू पीन आवच कलागो। हाव। का? वा। आजी चा लाई के या, चा तो घोळ करो जी, म बोलतो कोनी आरो। हाव नी। हरी घडिया घडो धुळेरो, माई दिवाळा लाल गोळेरो। ए, हरी घडिया घडो धुळेरो, माई दिवाळा लाल गोळेरो। ए, तीन वाना दिनो, तीन वाना दिनो चारे तोन। बोल, बोल। ओरे भरोसे बापडो मगन। हा, हा, हा। हरी घडिया घडो धुळेरो, माई दिवाळा लाल गोळेरो। आवरे। घडो धुळेरो, माई दिवाळा लाल गोळेरो। हा। वा। याडियो। हाव। आप देखो, हम दोई जणा पोहरान जा रे। जा रे। हम दोई जणा। दोई जणा तम। मार घरेवाळा की मन। हाव। महाराज। हाव। सारी बाई बापडी जारीच कलागो। जारीच कलागो, मने लेजो रे महाराज कलागो। मने लेजो कलागो। हाव, पोहरा देखाळान लिया कलागो मन। मुरली भाऊ। हा। अब मार घरेवाळा बाई छ 30च किलेर। हाव। 30 किलेर बाई, पण 70 किलेर छोरा हानू पातळो हांगरी। काही मत काही। हा। 30 किलेर बाई छ। हाव। छोटो संसार जसो काही छ। छोटो बारक्यासो संसार जो आवडा को मुठी आवडा। हाव नी? आणि मन की। तोने की। चाल कलाव महाराज, पोहरान जावा। चाल मारला रकलाव तू। दागिना नाक लिदी, मेकअप कर लिदी। हा। म जना भजनान रू। बाई मनक्यान काय मेकअप केर काम छ काय? हा, हा। हाव नी। आज गाडी याडी हमार तांडे माईन गी। हा। ये ST बस तम काही को तो फुल भरा गी, वर बेसेन जागा छेनी। छेनी, छेनी। कधी जागा छेनी। हा, हा। दाटी गिटी ती माई गोन मार घरवाळीन जाग पकडा दिनो। हा। आज बेटर मग जाग छेनी मगो। हावा। उशी टे बेस गिन मन जाग छे जा। हा। मग आत्ती होती लटकतो चलो जारो। हावा। लटकतो चलो जारो, मन भुबरेन जाग छे, हात तुट गे, मार काही टांग तुट गी, काही ओन पतो छे पाई लट बेटी वेरी। हा, ई लट बेटी वेरी बादन। हाव नी। चले गे। तार घरेवाळ येती नी। मारच घरेवाळ किरो नी। मै बी तारच घरेवाळ किरो। आप चले गे। घरेवाळे मुंडा टर लंबच मनक्या। ए, म लंबुनी। लंबुनी के सारदन कशन हुबरन गो तू? वन हुबरा काढला रगडी खान। अरे, वर हिते करता की दम। केर हिते करता? म जर फोक काढो तो बाई तांडो तांड धासा जात्री ताकद छ मारे माई। धासेनी, आप बाई चले गी धासेवाळी हो। हा, आप धासेनी। आब मनक्या धासरे। तू मार पार्टी रो को सावित्राबाई पार्टी रो दी करो जी। खर वात केवाळो तुम। सावित्राबाई पार्टी रो मनक्या तुम। वर सार बाजू करे रोजी। हा। पाछा चले गो। चले गो। घरे ना आवगे। आवगे। पूजा अर्चा किदे, मार सासू ससर सारी बेटे वेरे। हा। आणि केला कसं काही देव। हा वा। काय काय जण मार घरेवाळ एक गीत बोली होत। काय बोली रे? काय बोली या? काय? बाई पोवरान गीती मळो कोनी देव बाई। वा, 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 वा। ए पोवरान गीती मळो कोनी देव। बाई पोवरान गीती मळो कोनी देव बाई। वा। ए पोवरान गीती मळो कोनी देव। बाई घर आन देखू पती मारो देव बाई। वा, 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 वा। बोल, बोल। ए घर आन देखू पती मारो देव। बाई घर आन देखू पती मारो देव बाई। हा। ए घर आन देखू पती मारो देव। आओ। आओ। बाई पोवरान गीती पती मारो देव। अरे वा। बाई पोवरान गीती दिटी कोनी देव। हा वा। बाई घर आन देखू तो पती मारो देव। म हुबरन बेकरो तारो सत्यानाश जाय मको। वा रे वा, देवेन सारी आते होतानी हुबज रखाड लेगी। आते होती देव मचो तो मन हुबरन लटकन जारो तो को दिटी कोनी तू। देवेन बेस करन कोनी की। जन देवेन बेस का कोनी की बेस, हा। देव आता हुबरूच करन का कोनी की मको तू। अन आब केरीची काय पती मारो देव। हा, हानू जमेनी। वन कळरो ठट कर लेगी वत्तानी। पोवरा देवी ताणी। वा रे वा। कारण? हा वा। काही छेनी महाराज। हाव। नस्वार छे नस्वार। वा। केना को म? हा वा। माटी पितानी आवा रोज, अन बाई कदरगी। देख नी। बाई कदरगी। कदरगी बाई। काही करणो का लागो? हाव। रोज रोज आय लागो। वा। आम हुशार बनी गी बाई। देख नी। काही करणो? हा वा। ई बाई। ई बाई। हा, हा। म्हणजे मार घरेवाळ बाई। हाव। हुशार बनी गी। हाव। माटी पीन आवच कलागो, काई करणो? घरे रोज 10 केरेन आवच कलागो। हा। आणि येर सार कोण बेटर कलागो। हा। मस्त गोदेम सोरा कडी लगान माई सोगी। माई कडी लगान बाई सोगी। आ माटी आयो पितानी। आयो माटी डुलतो डुलतो। सामळी गे। ए, सामळी गे कलागो, तू का कवाड लगा मेली छी? कवाड लगा मेली छी तू? हा। आ भाईनु केरे नंतर बाई लट सुती वेरी। पण तू आंग सरकन डुल जरा। 150 किलोमीटरचा डॉक्टर बी मालम छेनी आपणे, कुणसे छ जको। पच ओ टेमेन? हा। बाई काढरी कोनी। कोनी काढरी। काढीची कोनी। हा। काढीची कोनी, नी तो म जीव दे देऊ कलागो। जीव दे देऊ कलागो। अब माटी हुशार। हा। माटी हुशार। माटी खूप हुशार। बाई नाम काढेनी। हा, हा। बाई नाम काढेनी। म का माटी काई किदो? हा। आवडा बंडा वटायो। हा। केलागो म जायू कलागो, वावडीम जाता मर जायू कलागो। हा बा। म बाई मानेनी। बाई मानेनी। लट सुती वेरी। बाईन मालम नी रोज बेवडा हानू सतावा जकोण। एक दन एरो छेनी। एक दन एरो छेनी। हा। माटी वटा भाटा आवडा बंडान पाणीम पटक नाको। पाणी वावडीम फेक दिनो, घर बारो आरा कने शिगोरे। बाई की याडी मरिये कलागो। बाई मरिये कलागो, टांडरो वावडीम उडी मार दिनो। टांडरो मरच बाई कलागो, हा। मन आप काई छन काई नी कलागो, देखणू कलागो। हा बा। 12 वाजन रातेर बाई की। हा। आणि वावडी साम कुले साम जारी। हा। देखे करता। हा बा। आणि माटी उभो रो कवाड आडमेती। कवाड आडमेती। बाईन बाहेर जाणो। हा। आणि माटी माई भरता माई कडी लगा दे। माई कडी लगा लिदो। देख बादर बेवडार ताकत। बेवडार मेमरी घण टाईट चाल। हा। लट बेस ग माई। हा। पण झोटा न कवाड काढत नी, एक कवाड काढणी। हा। बेवडा काई कच? हा। रात 12 तांक कत फररी ती? हा। तो अब 12 वाजरे जाबे ताणी कत हिंडरी ती कलागो। हा, म माई सुती ती ने कलागो, 12 वाजन बार फरीची कलागो। हा। नायक कर गोळा कर, बारी गोळा कर कलागो। आलडा घरे माईती चोर रे चोर कताणी 10-5 नायक नायक गोळा कर लिदी। हा। सारी गोळा किदी, बाबा, को कलागो मार मालक नायक कोनी देरो। हा। नायक कलागो नी रे। काई गरज कलागो तुम का कवाड कोनी? हा। मन एक को कलागो, रातेर 12-1 बाई बार कु फररी हो मन को कलागो, कहा फरी? हा। मन घरेम सवार मेली, भारती कडी लगा मेली। वो माटी छी। हा बा। हा, माटीर किंमत वे नी। वे नी। अंबर छू म। हा बा। तू नास्तिक छी। हा। अंबर छू म, अंबर। बराबर। तू नास्तिक छी। हा बा। तो दन दन फूक नाकेवाळ छ। हा। हा। ई सोपा छेनी। छेनी, छेनी। करता ही मस्तर। हा बा। मस्तर। हा बा। काई काई सोपा बोलस काई म्हणू होटा ताणी। तू बी ध्यान रखाड, तार लारती नंबर वरोस। वर लारती मारोच। हा। हा, ऊ काई चीज। पण देख तू आज तू झपाटो बतावच बाई, शायत्रा बाई कसो। गेटेर माई छी आज, आज गेटेर माई छी महाराज। आज गेटेर माई घाल मेलेच न कलप भारती लगा मेलेच। हाव। पाणी माईन खाणू माई छे, माई छे महाराज। हा। महाराष्ट्रेर किंग कचे king. King, king काई छेनी, अंग ती डिंग बेटेच बहादर अशा शिल्लक गेटे। सोई साईदी झल्ले जाव, आम्ही नाम भगवान नाम मजरे जाव। इठ्या म्हणजे आज मितीर नॅशनल कोनी? हा। इंटरनॅशनल खिलाडी। काय केला हो? इंटरनॅशनल। इंटरनॅशनल खेळाडी। हा। क्लबचं भाई आज भारती। इंटरनॅशनल खिलाडी, खिलाडी कोनी? हा। इंटरनॅशनल खिलाडी। वा, वा, वा। काई हिरोनी आन चलेगी। घणी चलेगी। हिरोची। घणी छोडगी। हा? घणी छोड जावच नी वोई बी, मन भरावं, बुंग बोंगळा जाव। करतानी प्यारे भाईयो, विशेष राम जावा। हा बा। असो भगवान बनायो। हा बा। और नंतर असो निर्दय दिनो। हा। 21 खनेरी हारी बणा नाको माटी रे, सुभेदार लगायो। हे 21 खनेरी हारी बणा नाको माटी रे। 21 खनेर हो। 21 खनेर हारी बणा नाको माटी रे। सुभेदार लगायो सीढ़ी। भगवान बनायो महाराज। वाह, बनायो। तीन दनेर झुपडी। हौ। तेरमो का तीन दनेर कहा कस कराव के जाऊ तो ना। हाव, की बाई। का किदे ते तीन दनेरो? वाह। तीन गुणेन शांती मळणू। हौ। ये तीन गुण छ। वाह। ये छोडन जारे छ। जारे, जारे। ये शांती मळणू कलागो, ई जीव तो चलेगो। हौ। ई जीव चलेगो। चलेगो, चलेगो, चलेगो। तीन गुण एक शांती मळणू एक लागो, आबाद रेवणू करता, तीन गुणेर शांती करता। वाह। तीन दनेर किदे महाराज। हौ। हानुचू। 10 इंद्रिय क्लोज करे करता, 10 इंद्रिय मेते, वाह। दहामो किदे। हौ। ये वात छ। ये काई घणी उंडी वात छ। हौ। अब एक वात को, वाह। मनक्या मर जाय बाद पिंडदान करता, ये वात मान्य छनी? हौ, छनी। मर जाय प। हौ। पण आत्मा मरो कोनती। वाह। पिंडदान कसे रीत को होटो अनक। हौ, कचनी। मनक्या मर जाय पिंडदान वचन तमारे सांगू छे। हौ। आपण मनक्या मर जाय करत नी बा। वाह। अब तू जीवतो म जीवतो आपण कोई करत काई पिंडदान? हा, करे नी। करे नी। पण मर जाय करत आत्मा तो मरो कोनती। मरो कोनती, पिंडदान कसे रे? वाह। इठ्याची। हो। इठू की झलक सबसे अलग। हनुच खेळू। करतानी प्यारे भाइयो। हा। 21 खानेरी हारी बणा लागो माटी रे। ए, मांगे धुंगे मारे पाचवान। ए भिया। हा, हा, हा। ओरे भरोसे पडो मगना। ए तीना थांबेरी तारो बांधी झुपडी रे। करतानी महाराज, वा। म एकच कूचू। कनी? खास स्टेज जर खलतो तो फक्त मनक्यान खलच। हो, मनक्यान। हा, बाई मनक्यान काई खले नी, बाई खले नी, खले नी, खले नी। पण बाई मनक्या काय आप काय कर भ्या, हो। दी चार बाई मनक्या जो। हो नी। दी चार की वेगी जावो, एक दी छे जा। हो, पण जमारी छो। जमरो छो नी थोडा थोडा। हा, जमरो, जमरो। हा, वा। हा, जमारी छे हिशोबेती। हा, वा। का केरच? वा। स्टेज खलच मनक्यान महाराज। मनक्यान। हा। हो। ये स्टेज जर ओरिजिनल अधिकार जर कधी बी मनक्यारो। मनक्यानच मनक्यान। वा। ये स्टेज। हो। नारदेर गादी छी। देख नी। पण काय कर्या भ्या? काय कर्या? आप चार वडी आप बाई भेगीच ना, आप लोकून शे बोला रे कोनी। हो। बोला का सावित्रा बाई। खर वात महाराज, बाई न री तो पब्लिक बी बेसरी कोनी। हानुचू। हा, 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 हाई वात खरच। हा? खर वात छ। पण माटी आंबरच महाराज, हा बा। माटीन मरण छेनी। छेनी। मी नहो आधी मधीचे। हा बा। मी आहो देवाच्या आधीचे। वा, वा, वा। आज कालेरो छेनी म। छेनी, छेनी। देवेर आंगेरो तुका संत प्रमाण दिने जात। हा। मी नहो आधी मधीचे। हा। मी आहो देवाच्या आधीचे। वा, वा, वा। देवेर आंगेरो छू महाराज। हा। अतरा सोपा खेळ छेनी। हा, हा। कपडा लता धोणू बाई उनुन। हावनी। बाटी नंगाळ करणू बाई। माटीर कपडान इस्त्री कर देणू, माटी बद बद थैली भरन लावत बाजार खाय। ये इस्त्री मिस्त्री छोड दिनी। आणि एवढी खपका दी भजन काई घेऊ? काई करा माटी सोयती। हा, हा। हा? काई छे जा? हा बा। दोई चारी बाई सेवन मालमचा इट्या कशा को जको। हावनी। इट्या सोपा खेळ छे। छेनी, छेनी। कहा केरच महाराज? हा। काय हे गोशी? ई वायर ढिलो छ रे, तू धोको मत लगा। हा। हा। जाऊ छू। मुरली भाऊ। हा बा। याडियो। हा। म्हणजे कुचू को ई काम करू छू। हा। मग कनाई जरी गयो। हा। आम आत्ती आयचू। हावनी। आज आयचू। आयचू। महाराज, परबातीर मन मार घरेवाळे एक फोन कोणती लगाई। हा, हा। कत ग्योची, काई खादो पिदो, पण मार आईरो चार वेळा फोन हेगो। बराबर। डोकरी वाटेन चार वेळा फोन लगाई। बेटा, खादो काई? तू तीन तीन चार चार वेळा बाटी खायची बेटा, एक दाडे माई, आज नाश्ता पाणी कीदो काई? याडी की। हा, याडी माई आज। घरेवाळ कोनी विचारी। के नी। हा, हा। ये होटो काई की तो घरेवाळा कच माल कतरा लाय। हा। मतलबी भक्ती महाराज। मतलबी भक्ती। मग जाऊ छू या। हा। ले भर भरन ले जाता मार आईन खायन दूचू। हा वा। थैली भर भरन ले जाऊ छू। बाद बाद महाराज लोक थैली भर भरन याडी बापेन खायन ले। खराच, खराच, खराच। हम खराच भा। सफरचंद, जाम, केळा, बम थैली भरन ले जाव महाराज लोक। हाव। पण वाटेन बस स्टँड लागच एकादो। बस स्टँड म्हणजे? बस स्टँड म्हणजे गतिरोधक, गाडी सावध चालवा। बस स्टँड म्हणजे काय? हा, छकुली। कोण छकुली? वाटेन छकुली घरेर। कोणी छकुली फकुली दिनो कोणी मग? महाराजन इमानदारती पूछो, थैली केर हातेम ले जान दची? ये महाराज लोक मर जायचे आखेर मग पुरे, बाकी लोक तरी सुखी दे। हा। केरी हातेम दुनी, आईरच हातेम दुचू। कोणी कोणी तार बापडीर हातेम दिची तू। तू काय खोटो बोल रो? इमानदारती कवी तू केर हातेम दिची? इनिस्ता के पुरता लोक ना। हा। थैली भरन इमानदारी करू। अरे सारी नास महाराज लोकच कर रे। कोणी, कोणी? अरे तारो देखन ई बी ढोलक्या देखनी डोकरी डोकरान छोड दिनो नी। ई काय नुंदू सोई रोज काय? महाराज, कोरोना वता गो याडी। हा। कोरोना वता गो ओरिजिनल प्रेम। हा वा। जे बाई केती ती, हा वा। मार 9 महिना गर्भेम पेट आयो तो पण प्रेम करू छू। हा। जो कोरोना झटको वतायो। हावनी। जे बाई केती ती मार मालके मारो प्रेम छ। हा। कोरोना झटको वतायो। कोरोना काय डोकरा खासो। 1 किलोमीटर ती हानू, 1 किलोमीटर ती। कोटाम फेक दिने रे भिया। हा। डोकरा कोटाम फेक दिने, जे धर्म पत्नी घरे बीर वेत्ती। हा। कुत्री कुत्राने बाटी फेकन घाली। हा वा। तमार हमार शेर मुंडागेर वात छ। खर वात छ। कोई केरी छेचा। हा, हा। नाही रे, नाही कुणाचे कोणी। वा, वा, वा। कोईच केरी छेनी महाराज। हा, हा। नाशिवंत छ। हा। का केरच? हा। एक 5 मिनिटं रेगेच महाराज। हा, वा। 5, म्हणजे का आपण महाराज के 20 मिनिटं मा बेशेरो लागो। हा, वो हिशोबेती आपण बोलेर छ। का की बाईन बी बोले, जेर जेर हिशोबेती जास्त टाइम बी लेर कोनी, काई कोनी। चार दनेर चांदणीच महाराज। आधो आधो तास, म्हणजे उठे बेसेन बी पुरच नी। हाव नी, हाव नी। चार दनेर चांदणीच, हा। चार दनेर जिंदगानीच। म आज बी केरो, छाती ठोकन केरो। महाभारत जर घडो हिय, हा, तो ये उनुर पगेती। बराबर। बाई उनुर पगेती। हा बा। अरे, एके जाग, ये दोई भाई छा, आपण भाई भाई छा, एक जाग, एके प्रेमेती खावाच र। हा। ये घरे मागतो तो घोळ खावच को। हाव नी। 25 वर्ष ताणी दोई भाई एके ताटेम खावच। ई भवानी घरेम भराय की ताट दी हे जाव। दरवाजा इती। दरवाजा इती। महाभारत घडाई तो बाई। हा। रामायण घडाई तो बाई। हा। बाई घण कमी छ। हा बा। पण आपके, अन आप समजा तम नर न्यारी लगायचो। हा। चॅलेंज देन कुछ बाई आपण ती मोठे वेन दकाळ देणू। बताओ छू। इटे आज आता। हा, तारो काडच खरंच कोंडे आज। काई वेनी मारो। मन तो दरद लागरोच राहत्या। खरं ना? हा बा। चार दनेरो चांदणो रे। वा, वा, वा। फेर आव अंधेरी रात, चार दनेरो चांदणो रे। बोल, बोल। ए फेर आव अंधेरी रात। दनेरो चांदणो रे। हा, वा भाई। फेर आव अंधेरी रात। हा। चार दनेरो चांदणो रे। वा। फेर आव अंधेरी रात। ए, चार दनेरो चांदणो रे। आ, फेर आव अंधेरी रात। आ, चार दनेरो चांदणो रे। हा, हा, हा। ए, फेर आव अंधेरी रात। चार दनेरो चांदणो रे। फेर आवा अंधेरी रात। चांदणो केन के? केन के? आणि अंधारो केन के? हावा। अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झक्काझोल। वा, वा, वा। अगली छोड़, पिछली छोड़। बीच में की झक्काझोल। बीच में की झक्काझोल। वा, वा। हा। हावा। कहा? का? चांदणो मजी महाराज, हो। एक जवानीच चार दनेर चांदणो छी, जवानीम डूडरू कळणो कोनी। हो, वो अंधारो, जवानी। बादेम अंधारो आवगो, बुढ़ापण आ जाय, चले जाय। हावा। कती काई छी जा। वा, वा। कहा? चार दनेर जिंदगानी आचो काम कर। वा। डूडरू मत कर, ई डोकरा बेटो छेन बापू करन क। हो। ई याडी छेन याडी करन क। वा, वा, वा। एक बात, अंतिम बात एक कीदो महाराज। नाते चकातेती बोल रे। जगेम जर ओरिजिनल जर तमेन माहिती करले रे। वा। मार पॉइंट मजी, म बोलो मजी एकदम सुट, जेव्हा देन बेंबीचा देठ तुटे। तेव्हा सखा विठ्ठल भेटे। अति बोलावं मन क्या, मन पुन्हा बोलावं चाहे मत बोलावं। वर नामच विठ्ठल छनी। हा। सखा विठ्ठल भेटे। कहा? एक बात केदू याडियो। वा। 18 वर्षेर छोरी छ। हा वा। जवान छ। वा, वा। 18 वर्षेर छोरी छ। जवान छ। वा रे वा। सुंदर छ। हावे। नाके मुंडेम आत छ। आत छ। 18 वर्षेर छोरी जर सांजो 8 ते 9 वाजेन जर तांडेम कधी फररी विय। हो। फक्त भेनेर नजरेत देख। देख। देव कोनी देवेर बाप कमी करेन तो। हो। ऊ तो छनी पच। एक छोरी जान जवान तांडेम फररी छ। फररी छ, फररी छ। फक्त भेनेर नजरेत देख भेनेरे। हो। देव कोनी देवेर बाप कमी करेन, घरे लक्ष्मी पाणी भरच। वा, वा, वा। चुकली आवर म फेरा पडे। अन फेरा पडे। हो। हा, ई बात छ महाराज। वा। एर करता भजन छ। काई के? काई शिकेर छे, काई पुराण वाचवाचा। हो, काई करे वाचा। काई वाचवाचा। खूप काही केले पाठांतर। वर म राहिले दूर। वा। एवढी 18 सारी काई मालम छ तोन। हो। सारी मुखोद्गत छ। छ। सारी काई पाठ छ। वा। आणि डोकरा कोटाम खारो जाऊन बाटी मळरी कोनी। हो। कशेन झक मारन काम करणू, कशेन भजन बोलणू। आणि काई केन मन क्या जिंदगी काई कामेर छो? काई केन उपेग बी छेनी नी। कहा? हो। जे डोकरान बाटी मळरी कोनी, हो। जे याडी पाणी सदर मळरो कोनी, हो। आणि एवढी सारी गाथा गाथा काम कामी काई धारो। वा, वा, वा। ई बात छ महाराज। हो। मग केदनो आतेती बोलावा मन क्या छू मग। वा। हा, पुन्हा बोलावा चाहे मत बोलावा। मत बोलावा। तारीख आज म देख मारी डायरी छ निस्ता देखलो म आंगेर तारीख कतरी जगो। वा। का भगवान देवा दच। दच, दच। चार दनेरो चांदणो रे। ए, मारी जिंदगी चार दनेरी। ए भिया। चालरी झोके झाकेरी। अन चार दनेरो। डबल। हा। करताई महाराज, जिंदगी मायर सर वाटेन चाल। वाट छ वाट ई। वा, वा, वा। ई सुधो वाट छ महाराज। आओ। म एक भजन बोलू छु। वा। टाइम वेगो। हा। वेगो। बोलू? हा, बोले तम के दे वसो काई जेजा। अभी फेर वेगी आत्यांग तमे जसं वसो अब, वा। म्हणजे म समाजे पुरता देर काम करू। हा, बी कोनी का की युट्यूबचं चार स्टेडियम लोक जावं। हा, हा। सुधो चाले रसिक वाटेन, हा वाटेन। जीवन रेलो सेन छोड जालो। मरणाचे निखरी वाटेन रे। कोई आहे। आहो। पेलो भजनचा आत पेली ओपनिंग करू, जर कधी बोलतो कोनी। मोठो भजन नी नुसत रो कोनी हेटू। कधीच कोनी बोलो नी। सुधो चाले रसिक वाटेन, वाटेन। अहो कोनी तकान घाटेमा, घाटेमा। दीदन रेणो सेन छोड जाणो, खीड लाग बेटा बेटीन। बेटीन। मरण छेनी खरी वाटेन। हा, आव कोनी। कोई आय नी तारे। तारे साथेमा। कोई आय नी रे। वा, वा। सुधो चाले रसिक वाटे। आव कोनी तकान। दीदन रेलो सेन छोड जालो। अरे मरणाचे निखरी वाटेन रे। कोई आय नी तारे साथेमा। ए, नेकी तारो पाऊल वाळा। बदी वाळेर भुंजा गे होळा। बोल भाई बोल। अरे मस्त एक छोटे। हा। हा। रे हो सेना थोडा जाळो। ए, मरणाचे निखरी वाटेन हो। हा। नेकी सामू तारो पाऊल वाळा। हो। बदी वाळेर भुंजा गे होळा। वा, वा, वा। मसा के एक एक चोटेमा। देखला। कई चले गे। घणी चले गे। घणे चले गे। चले गे बापू। बादशाह ताशा वाजगो महाराज। वाजगो। ई काई म केना कोई याडी पेटेमध्ये जन्मले मेलो छु म। हाव। ए बापे कंदी जन्मले ताई म तमेन ज्ञान शिकाव अतरा मोटो म छेनी। वा। हा। हावनी। तमार कंदी पैदा ताई म तमेन काई ज्ञान शिकाव, पण काईतरी दिवा ताकरी केणू भा। वा, वा, वा। का की मार गुरु माऊली तुकाराम बाबा केमेलो छ। केमेलो छ। आणि वात म समाजेमा नाकरो छु। वा, वा, वा। कहा? हा, वा। बुडताय जण। देख विना डोळा। देख विना डोळा। हा। म्हणून कनवळा। ए तसे। ए तसे महाराज। वा। खूप काही वेगळे करतानी। हा, वा। सुधो चाले रसिक वाटेन हो। वा। हा। मरणाचे निखरी वाटेन हो। ए, अंग पास देखतानी जगेरो सीख। प्रेम कोनी आव तोड मांगेर भीख। मिठो पण काढतार होटेन हो। दीवाना रे हो। मरणाचे निखरी वाटेन हो। ए, वर पर देखतानी आप तरी सीख। वा भाई वो। ए, ढोलक्या। वा, वा। प्रेम कोनी आव तोन मांगेर भीख। हा, हा, हा। मिठो पण होटेन हो। रे हो। मरणाचे निखरी वाटेन हो। हा। करतानी मेरे भाईयो, ई भजन खूप काही मोठो छ, आजी ती चार पाच कडी रेगी तरी बी। आता मन 20 आधो तास वेतो आवगो। वा। करतानी म भजने पूर्णविराम देवाळो छु। आप देखा, जसो चाय वसो कार्यक्रम आप जे याडीने सोगीन वटाडेर काम करावं दुसरी फेरीन मग। तम पुरी उठन बेसणो। हो। हा, हो, तम कतराय सो, मार भजन पडकत तम उठ जाई, मन मालूम छेनी। हाव नी। हा, मार टाइम वेगो छ। वा, वेगो। थांबे, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।